त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज सावन पर्व के तीसरा सोमवार आय अउ सोमवार के दिन हमन जाबो आज टोला घाट, काबर कि टोला घाट में कांवर यात्रा वाला मन, सब भाई मन आ चुके हे, श्रद्धालु वाला मन ह। तो फिर आप मन ला दिखाबो, आज बहुत तगड़ा जुलूस भी निकले हे वहाँ। तो संगवारी हो, आप मन ला हटकेश्वर मंदिर जो टोला घाट पाटन से लगे हुए हे, जरवाय से हमन ला पड़ही हमन ला 15 किलोमीटर। तो आप मन ला ले चलबो संगवारी हो, हटकेश्वर मंदिर के दर्शन करवाबो। अउ वहाँ अभी नया लक्ष्मण झूला भी बने हे, लेकिन लक्ष्मण झूला अभी चालू नहीं होए हे। तो फिर बहुत अच्छा अच्छा नज़ारा दिखाबो, बने रहो हमर गुलशन व्लॉग में। वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, शेयर बिल्कुल करे करो संगवारी हो, काबर कि बहुत अच्छा वीडियो दिखाने वाला हों आगे चल के। तो फिर बने रहो गुलशन व्लॉग में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सो गाइस, अपन लोग आ चुके हैं टोला घाट, दर्शन कराबो आप मन ला मंदिर के, बने रहो। आप मन ला बहुत ज्यादा वेट रहिस हे, हमर लक्ष्मण झूला दिखात हूँ आप मन ला, बहुत ज्यादा कोशिश करूँ आप मन ला अच्छा अच्छा वीडियो दिखाए के, वही मन अपन टोला घाट में, अउ टोला घाट में हमन दिखात हन आप मन ला लक्ष्मण झूला जो अभी नया नया बन के तैयार होइस हे। देखो कितना मस्त, वो हमर एकर चंदू भाई भी व्लॉग बनात हे ओकर। देखो बहुत ज्यादा भीड़ भी हे, देखो बहुत ज्यादा जनसंख्या में भीड़ हे, बहुत ज्यादा श्रद्धालु भी आए संगे संग। अउ देखो संगवारी, अभी अभी नया नया बने हे झूला। अउ संगवारी, वो हरे अपन मंदिर, हटकेश्वर मंदिर, जो कितना मस्त प्रसिद्ध हे। ये लाइट जोन वाला, वो लाइट जोन की गाड़ी है। तो देखो संगवारी, वो हमर बीरू भाई भी आए थे सामने में। कैसे लगा भाई तोला? क्या बताऊं, लड़की भाई, खतरनाक ही है। तो संगवारी हो, बताओ कमेंट में, एक बार बिल्कुल जय महाकाल, जय महादेव करके बिल्कुल कमेंट करना है आप सबको जमन ला। अउ वो देखो संगवारी हो, कितना मस्त, बहुत तगड़ा नजारा है। देखो बहुत ज्यादा भीड़ भी है, बहुत ज्यादा श्रद्धालु आए, देखो कितना मस्त। और देखो बहुत ज्यादा अच्छा तगड़ा व्यू, झरना भी चलत हे वो तरफ। देखो कितना मस्त वो नजारा है संगवारी हो, बहुत मान्य जाथे कि मंदिर ला हटकेश्वर मंदिर के नाम से प्रसिद्ध है। हाँ। तो ले चलथन आप मन ला आगे की ओर, चलो दिखाथन आप मन ला। मंदिर भाई कहाँ होते पानी। कैसे लगा भाई यहाँ का माहौल? बहुत तगड़ा है। तो फिर मिलथन बाद में, चल ठीक है। तो चलो सामने और ले चलथन आप मन ला। और बहुत ज्यादा भीड़ है, बहुत मजा आत मोला तो संगवारी हो। और चलो बहुत अच्छा अच्छा नजारा दिखाऊं हटकेश्वर मंदिर में, टोला घाट के मंदिर में। देखो कितना बड़ सुंदर नजारा है तरफ। देखो बहुत ज्यादा भीड़ भी है। तो चलो सामने की ओर ले चलथन आप मन ला, दिखाबो आगे के नजारा। अगर मैं कहा तो संगवारी हो, देखो कितना मस्त नजारा है तरफ से। देखो बहुत ज्यादा भीड़ है और पानी भरे है नीचे में, देखो इधर। और संगवारी हो, हरे मंदिर, ये देखो सामने से मंदिर दिखा, मतलब शिव मंदिर टोला घाट जितना प्रसिद्ध है संगवारी, बहुत ज्यादा। और यहाँ बहुत ज्यादा भीड़ भी है, देखो बहुत ज्यादा नजारा। और देखो संगवारी कितना मस्त व्यू है। और देखो आप मन ला ले चलथन सामने और देखो कितना मस्त। कैसे लगा भाई? ठीक लगा ना? अरे कहाँ बाबू? ये मन भाई मोर मामा यहाँ के लड़का मन आए थे, मिल गए। और ठीक, सब बढ़िया है ना? ठीक है, चलो। संग में हमर छोटू भाई भी आए थे, देखो कैसे लगा दोस्त, हैं? जबरदस्त। कैसे लगा भाई आप ला? हाँ, भाई भी बहुत अच्छा बोलत हे। तो चलो सामने ओर जाथन, ये तो हमर भाई अभी मिल गया आखिरकार, बहुत ज्यादा खोजत हन, करत भीड़ रहिसे। और साथ में चंदू भाई भी बहुत ज्यादा वॉच करत हे। और देखो सामने की ओर बहुत ज्यादा तगड़ा व्यू है, नजारा है। और बहुत भीड़ ऊपर भीड़ बढ़ते जात हे। चलो फिर ले चलथन आप मन ला नजारा दिखाए बर, शिव मंदिर टोला घाट के नजारा दिखाए बर। संगवारी हो, हमन बाबा के चरणों में आ चुके हन, बहुत अच्छा लगत हे शिव मंदिर टोला घाट में। तो ले चलथन, वीडियो कैसे लगिस कमेंट बताओ, लाइक सब्सक्राइब शेयर कर बिना झन जाओ संगवारी हो। तो मैं यहाँ तो मोर बड़े बड़े फैन मन तो मिल गए थे संगवारी। देखो कैसे लगा भाई यहाँ के नजारा, बहुत तगड़ा है ना माहौल। ठीक है फिर भाई, मोर यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब बिल्कुल करो। बिल्कुल भाई। कहाँ रहते भैया आप मन हा? रवेली से आए भाई मन हा, और मोर फैन भी हरे मन हा। तो फिर मिलथन भाई बाद में, चलो सामने ओर ले चलथन आप मन ला। तो फिर घूमत घूमत आत रहो त मोर भाई हित्तू विकास मन मिल गए। कैसे लगत माहौल भाई यहाँ के? एकदम मस्त। बढ़िया लगत ना? ठीक है, फिर बाद में मिलथन भाई आप मन से, ठीक है? अभी आप मन ला अच्छा अच्छा नजारा दिखाऊं। देखो संगवारी, कितना मस्त व्यू है, अच्छा नजारा है, बहुत ज्यादा भीड़ भी है। और देखो, अरे मंदिर संगवारी हो, और थोड़ा नजारा भी दिखाबो आप मन ला अच्छा अच्छा। हल्का तबाही वाला माहौल है संगवारी हो, जब हर हर भोला में बहुत ज्यादा खतरा है। देखो संगवारी, और भी नहाने वाला मन बहुत ज्यादा मौज करत हे, देखो नहाते हुए भी मस्ती करत हे। देखो संगवारी हो, अलकरहा भीड़ भी है संगवारी हो, संगे संग देखो अलकरहा बहुत ज्यादा भीड़ है। सब श्रद्धालु मन ओला देखत हे, देवता चढ़े हे, देखो बहुत ज्यादा तगड़ा माहौल है। एती विकास भाई भी है, देखो। जयकारा श्रावणी बाबा साचे दरबार की। उपस्थित सुप्रसिद्ध लोक गायिका पायल साहू जी भी आए। तो दिखा तो आप मन ला लोक गायिका हमर पायल दीदी ला। देखो संगवारी, ओकर बैठे हमर पायल दीदी, और देखो, और देखो बहुत सुंदर लोक गायिका रे, हमर सुप्रसिद्ध लोक गायिका रे। देखो दीदी बहुत ज्यादा बैठे लोक मंजीरा, चिन्हारी लोक मंजीरा है। और भाई मन एंजॉय भी करत संगे संग। देखो बहुत ज्यादा भीड़ भी है। देखो बहुत ज्यादा मजा भी आत हे। बने रहो वीडियो में संगवारी हो। संगवारी हो, टोला घाट बहुत तगड़ा भीड़ है, बहुत तगड़ा माहौल है, बहुत मजा इस माहौल में। संगवारी एक बार कमेंट करके बताओ, लेकिन एक बात है संगवारी, हमर हमर टोला घाट के रहवैया सुप्रसिद्ध लोक गायिका मालती दीदी अभी तक नहीं दिखिस हे, लेकिन का होइस संगवारी हो, मालती दीदी नहीं दिखिस त मालती दीदी ला मैं बिल्कुल मोर वीडियो में धन्यवाद। वीडियो कैसे लगिस? देखो संगवारी हो, अलकरच माहौल हे, बहुत तगड़ा। का गाड़ी में हो? तो चिल्ला रखे नहीं, 10-20। है? हाँ, है ना। देखो, कांवरिया मन सब जात संगवारी हो। काकर? काकर? सुनना। वीडियो ला यही अंत करथन। वीडियो कैसे लगिस कमेंट बताओ। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।